जैसा जो बड़े बुजुर्गों से सुनने में आया कि जिस वक्त वो दीवान चंद्रहास को चिट्ठी दे देता है कि बेटे मदन, मैं इसको आपके पास भेज रहा हूं, इसको विष दे देना। अब वो चिट्ठी लेके चंद्रहास पहुंच जाता है नगरी में और बाहर एक बाग था, बागीचे में जाके स्नान किया और घोड़ा जामण के बांध के लोट गया। आंख लाग गई और न्यून तो वो दीवान की लड़की विषया वह सखी सहेलियों के साथ बाग में घूमने के लिए आई और उसने चंद्रहास को लोटे देख्या, एकदम उसकी सूरत को देख के आकर्षित हुई, उसकी तरफ बतलाण नै जी करया कि ने सूता ठाऊं और बात करूं। फिर डर लग गया, क्यों जड़ में नगीन कटारी रखी हुई थी। न्यू सोचण लगी, ए बिला कदे सूते नै जगा दूं तो उठ के लड़ाई कर दे, अर सूत कै कटारी छोरा कदे जान की सफाई कर। डर गई। फिर ठाया कोन्या, वो बैग जो था वो कड़ के बंध्या हुआ है, वो बैग खोल लिया अर उसमें चिट्ठी पाई। वा चिट्ठी खोल के देखी तो उसमें लिखा हुआ कि बेटे मदन, मैं इस चंद्रहास को भेज रहा हूं, इसको विष दे देना। एकदम भीतर धक्का लग गया, ओहो, मेरे कारण इस जवान की जान जागी, ये तो गलत हो जाएगा, पाप लागेगा, ने मेरे बाप ने कोड जुल्म करया है। अब लोग युक्ति बनाते हैं कि भाई इसकी जान बचेगी, ऐसा काम करना चाहिए। अब सुरमे की सलाई काढ़ी और अनार के दाणे फोड़ के उनका रस लिया और किस तरह से वह विषया जो विष था ना उसके आगे आगा डंडा ला दिया और किस तरह से क्या कहानी बनती है, कैसे कवि ने। ए विष की जंगा विषया कर दिया। उसने आँख में ते स्याही पे चोट लाग जा, के बांध पट्टी। ये जान तालाब पे आई थी हम सारी हो के ने कट्ठी। चिट्ठी लेके आया करे से, चिट्ठी लेके आया करे से, चिट्ठी लेके आया करे से, सबके बामण नाई लेके। मेरे बाप ने जुल्म करे, उका आग्या खुद जमाई लेके। सगाई लेके। खोल फापा लखण लागेगी, सुरमे की सलाई। विष की जगह विषया कर दिया, आँख में ते स्याही लेके। खोल लफाफा लखण लागी, सुरमे की सलाई। ओ हो हो। देखिए लोगों, सुनियो, ये पुराने कवियां के बोल थे। आजकल आले ने लिखे हैं, बोला, टोकनी ठाके कुएं पै आइए के तेरा यार खड़्या पावैगा। अरे तेरी बेबे, ये संस्कृति रहेगी। खुल्लम खुल्ला। लेकिन देखिए, बात भी सारी कह रखी है, पर पर्दा है। कैसे? क्या कहा? ये हमारे लिए आदरणीय सत्यनारायण जी, एक्स मेंबर साहब, 100 रुपए की मान सम्मान करते हैं। प्रेमी का बार बार धन्यवाद है, धन्यवाद। क्या कहा? देख मेरे बाबत मेरे बाप ने रोपे और पैसे खो लिए। मेरे बाप, मेरे बाप ने रुपये और पैसे खो लिए। ये बीमारी का भेद चल्या ना, कितने हकीम वैद खो लिए। 20 बरस मरती नै हो लिए। 20 बरस मरती नै हो लिए। यो आग्या वैद दवाई लेके, मेरे मरती का दर्द काट दे यो, ताकत से भलाई। इसकी जगह विषिया कर दिया। आंख में तसाई लेके। तेरे खोल लफाफा लखण लागेगी। इसकी जगह विषिया कर दिया। आंख में तै स्याही लेके वो लफाफा लखण लागी, सुरमे की सराई लेके। ओ, ओ, न्यू सोचण लागी मन में कि मेरा बाप तो बावळा हो गया। पहले भी कोशिश करी बारण की इसने, पर देखे जो उस कुदरती का लेख है उसने बदलणिया कौन है? कैसे? क्या कहा? क्या बताया? देख भूख के मैं चने की रोटी, मिश्री और फलूदा हो जा। भूख के मैं चने की रोटी, मिश्री और फलूदा हो जा। वो सत्संग के मैं ऊत आदमी, कदे न कदे तै सूधा हो जा। बाप मेरा बेहूदा हो जा। बाप मेरा बेहूदा हो जा। कुणबे की बुराई देखे, ये ब्रह्मा विष्णु शिव जी तीनों, सृष्टि रचन लुगाई लेके। विषिया कर दिया। आंख में तै स्याही ले, ओ खोल लफाफा लखण लागेगी, ओ सुरमे की सराई। इसकी जगह विषिया कर दिया, आंख में तै स्याही, खोल लफाफा लखण लागी। लागी सुरमे की सलाई।